करे जाए। हाँ। वो हाथ से खेले कूदे। कूदे, हैं? हाँ, हाँ। बना दिया जाए। हाँ। मगर लाइन रास्ता दे देता। हाँ। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ बालोद जिला के ग्राम डेंगरापार में और आज दिन है मंगलवार, हरदेव लाल बाबा के देव दशहरा होवत हे आज। बात करन यहाँ और हरदेव लाल बाबा के दरबार में जोन भी मन आथे, मन्नत रखथे और मन्नत जब पूरा हो जाथे तो घोड़ा हाथी चढ़ाथे यहाँ दरबार में, बाबा हरदेव लाल के दरबार में। और दूर दूर से यहाँ लोगन मन आथे, आसपास के मन तो आथे, साथ ही साथ अलग-अलग इलाका से यहाँ लोगन मन के भीड़ जबर देखे बर मिलथे। और आज हमन आए हन और जानबो आखिर हरदेव लाल बाबा के का कुछ इतिहास है, का कुछ मान्यता है। हमर बीच में गांव के जो है सियान हवे और आज इंखर माध्यम से हमन ह जानबो। सबले पहली तो आप मन अपन परिचय बताहू। मोर नाम मंजूर सिंह अधियार है। मैं ग्राम पांडे डेंगरापार, पोस्ट ऑफिस कसीकला, थाना सूरेगांव, जिला बालोद का रहने वाला हूँ। अच्छा, ये बताओ आप मन हा, ये बाबा हरदेव लाल कोन हरे, एला सबले पहली बताहू। हरदेव लाल बाबा हर, वो हर दुखिया मन के दुख हरने वाला है। और यहाँ देव दशहरा मनाथन, आदियन से मनाते कहाँ आते हैं। हरदेव बाबा कहाँ लाए रिहिस, कब के बात होही, के सौ साल पुराना बात है? यह हर 300 वर्ष से पुरानी हरदेव लाल यहाँ के विराजमान रहिस हे। एला हमन भी नहीं जानन, जो हमर सियान मन रहिस हे वही बात बताए रहिस हे, तेला हमन बात ला बतात हन। और जेकर दुखिया मन के मन ला मन्नत ला पूरा करथे और दूर दूर के आदमी मन हा देव दशहरा के दिन आथे और ओकर मन्नत ला पूरा करथे। तोर सेवक बना के बैठा रे। हाँ, हैं? हाँ। अब तोर सेवक ला तकलीफ देत हे। देत हस। हैं? हाँ। का गलती करिस? हाँ। लइका जात हे। हाँ। हैं? हाँ। भूल हो गए, चूक हो गए। हाँ। गलती हो गई। हाँ। बोले माफी दे। माफी दे। हैं? हाँ। नहीं जाने, अड़हा हे। हाँ। हैं? हाँ। बोल रास्ता बता। रास्ता बता। बोला रास्ता में रेंगा। हाँ। हैं? वो लोटा गोबरी करइया हे। लोटा गोबरी करइया हे। हाँ। वो हाथ से खेले कूदे। कूदे, हैं? हाँ, हाँ। बना दिया जाए। हाँ। मगर लाइन रास्ता दे बता। हाँ। हैं? हाँ, यहाँ चूक होथे। हाँ। यहाँ चूक होथे तो ला चूक लाते दूर कर। हाँ। हैं? हाँ। अउ एला ठीक कर। हाँ। और जैसे सेवा करत रही, तैसे सेवा करत। करवा। हाँ। हाँ, नहीं, ऐसे नहीं जाने, बताबे तबे जानी हो। हाँ। वो नहीं जाने, हाँ। वो लइका जात हे, वो जाने नहीं तोर महिमा ला। हाँ। बोला बता, हाँ। बोला चेत ला, हाँ। सुरता करा, हाँ। भूल होई तेला। हैं? हाँ। ओकर 10 उंगली बिनती है। हाँ, बिनती है। हाँ, वो हमरो पंच के बिनती है। हाँ। बोला ठीक कर। हाँ। नहीं है कभी। अभी तुरंत दे तो पाँच जन। हमर बीच में ओ भैया एक झन, ओकर सन हमन अउ जानबो गोठ बात के माध्यम से। भैया, सबले पहले अपन परिचय बताहू। मोर नाम शिवराज देवदास, गांव डेंगरापार से हूँ और मंदिर समिति के कोषाध्यक्ष भी हूँ। जी, ये बाबा के बारे में बताहू आप मन, का कुछ एकर बारे में मान्यता है, का कुछ ये कहानी है ना? बाबा के वैसे तो मान्यता बहुत सारी है और सियान मन बताथे बस्तरिया देवता करके, और भक्त खोजे बर ये भांठा में पूरा पहली पेड़ पौधा रहिस हे, जंगल रहिस बोलथे, और भक्त खोजे के नाम से ही बोलथे। तो एक झन हमर गांव में करण पांड़े रहिस हे बैगा, ओला ओकर से मुलाकात होइस, ओकर बाद ना बाबा जी के वहीं से मान्यता चालू हो गया और जो भी रोगी इस जगह पगला, बइहा, बुधा, सब यहाँ से ठीक हो गिस हे। लोग लइका जैसे कि बाल बच्चा के लिए आइस, ओकर सबके मनोकामना पूर्ण होते गिस हे और बाबा के आज दुनिया में चमत्कार दिखात हे और बाबा के नाम रोशन होत हे। अच्छा, तो ये हरदेव लाल बाबा के मंदिर के स्थापना कब के बात होही और मेला कब से लगत हे? मंदिर की स्थापना तो वही सियान मन पहली बना रहिस मंदिर ला, ओकर बाद समिति जब बनिस ना तो मंदिर के नया निर्माण होहे। वैसे तो कब बनी रहिस ओकर तो याद नहीं मोला, मगर लगभग 300-350 साल पहले पुराना मंदिर है बोलथे। जी। हाँ। मेला के बारे में जैसे बात करबो, अउ कब से लगत मेला हा? मेला तो शुरू से लगत हे। लगत हे। हाँ। अच्छा, यहाँ जैसे आप मन ह मंदिर समिति के सदस्य हो, आप मन ह तो लगातार देखत हो, दूर दराज से आत हो, अलग अलग जो दीन दुखी जेखर मन के समस्या परेशानी रहिथे, तो कैसन कैसन लोगन मन के जो समस्या रहिथे वो ज्यादातर यहाँ आथे और समस्या दूर होथे? जेकर बाल गोपाल नहीं है, जे बइहा बुधा है, जगहा पगला है, और जे नौकरी में लगत हे, वहू लइका मन नौकरी में लगत हे, और जे श्रद्धालु मन जेकर मनोकामना पूर्ण होथे, ओमन मट्टी घोड़ा चढ़ात हे। आज लगभग 350-400 घोड़ा चढ़ही, ऐसे अनुमान है। अच्छा, 350-400 घोड़ा अभी चढ़ही ए साल। हाँ। अच्छा, ये बताओ आप मन ला, हरदेव लाल बाबा के मंदिर में घोड़ा ही काबर चढ़ाथे और कुछ दूसर काबर नहीं चढ़ाए? घोड़ा हमर पूर्वज मन चढ़ात आत हे, ओकर कारण घोड़ा ही चढ़थे, और वैसे दूसरा चीज तो चढ़े नहीं है अभी तक। तो एकर कोई कारण घोड़ा चढ़ाए के? अब ओला मैं नहीं बता पाहूँ, काबर सियान मन घोड़ा ही चढ़ात मिट्टी के, सीमेंट के भी चढ़ाथे। जब जेकर मन्नत पूरा, बड़े बड़े सीमेंट के घोड़ा चढ़े हैं, सीमेंट के भी चढ़थे। और ज्यादातर माटी के रथे? हाँ, पूरा मिट्टी के घोड़ा चढ़थे। अच्छा। हाँ। जी, जी। और बात करन यहाँ जो स्थानीय तो आथे और दूर दराज से कहाँ कहाँ से जैसे आत होही, आप मन ला का लगथे? ए करके गड़ेंडीह, घीना, हड़गहान, कसही, लासा टोला, अहिबरन नवागांव, सिकाई टोला, 8-10 गांव के मन ह दशहरा ला उत्साह मंगल के साथ मनाथन हमन ह, और सब गांव के डांग डोरी आथे। अच्छा, यहाँ सुने में ये भी आथे कि यहाँ रावण के पुतला दहन नहीं होय करके, का सही बात है? रावण के पुतला दहन नहीं होय, माता दुर्गा के मूर्ति की स्थापना नहीं होय, केवल देव दशहरा होथे। अच्छा, यहाँ के गांव के मन ह बाबा हरदेव लाल अपन इष्ट देव के रूप में मानथे? वैसे तो ये अंचल के मन सब मानथे। थोड़ा भी सर्दी बुखार आ जही, कुछ भी तबीयत खराब होही, अगर ठीक नहीं हो, बाबा जी ला नरियर बदथे, बिल्कुल ठीक हो जाथे। और नरियर ला ला के मंगलवार को बाजार लगथे, वहाँ चढ़ाथे। जी, जी। हाँ। गुंडरदेही विधायक कुंवर सिंह निषाद जी आए हैं और आज उखर सन हमन गोठ बात करथन और जानथन बाबा के महिमा के बारे में का कहना है। सर, आप मन के का कहना है हरदेव लाल बाबा जी? सबले पहले मैं देव दशहरा पर्व के सब ला बधाई देत हूँ और बाबा हरदेव लाल के प्रांगण जहाँ देव दशहरा के मेला लगथे और अपन आप में एक ऐतिहासिक मेला होथे। आसपास क्षेत्र के जनता जेन अपन डहर ले मनौती मांगे रथे, जेन के मनौती पूरा होथे, तेन मन आके बाबा जी के दरबार में अपन मनौती के अनुसार घोड़ा ला चढ़ाथे। और ये हमर बहुत प्राचीन समय से चले आत हे कि बाबा जी के जहाँ मेला लगथे, वो धाम ऐसे कि बहुत पवित्र जगह है और यहाँ हमन हर साल आथन। जी। ये जेन जगह है, अपन आप में एक सिद्ध है, एक शक्तिपीठ मानथन एला अपन। और यहाँ जेन मेला लगथे, वो मेला के भी अपन आप में एक महत्व है। और आज ये जगह ल हमन लगातार लगेन कि पर्यटन के रूप में विकसित हो और माननीय मुख्यमंत्री से मैं निवेदन करें और वो हमारा पूरा हो गए। और आज ये जगह पर्यटन स्थल के रूप में भी घोषित भी हो गए और बहुत जल्द यहाँ एक पर्यटन स्थल के रूप में जतका शासन की योजना है, वो भी संचालित होही। मोला अपन आप पर बहुत गर्व के बात है कि माननीय मुख्यमंत्री से एक बार मांग करें और माननीय मुख्यमंत्री सहर्ष स्वीकार करें कि आज आपके गढ़ बांध में जो सिंचाई के साधन है, वहाँ बोटिंग होही, गार्डन बनही और बाबा जी के जेन जगह है, वो ला आज पर्यटन उसमें विकसित करें। मैं समझता हूँ कि अपन आप एकर से बड़े मोर बर अउ कोई सौभाग्य के बात नहीं हो सकता। बाबा जी की कृपा पूरा क्षेत्र के जनता ऊपर बने रहे, ये मैं बाबा जी से मैं निवेदन करत हूँ। आप मन ला दिखाई देत होही, यहाँ पास बहुत अकन जो है घोड़ा हवे, और वो जो घोड़ा ला दूर दराज से जो आए हुए हैं यहाँ बाबा हरदेव लाल के दरबार में, सब लाइन से चढ़ात जात हे, और ओखर मन के जो मनोकामना है, जो मन्नत रखे रथे बाबा हरदेव लाल के आगू मा, वो जब पूरा होथे तब यहाँ जो हबे घोड़ा देखत हो, ओला ओमन ह चढ़ाए हुए लाइन से। आप देख सकत हो, बड़े घोड़ा भी है, छोटे घोड़ा भी है। तो हमर बीच में कुछ ऐसे लोगन है जो मन ह घोड़ा चढ़ात हे, ओखर से हमन ह गोठ बात करबो। भैया, सबले पहले तो अपन नाम बताहू, कहाँ ले आए हो? मेरा नाम संजय कुमार ठाकुर, नगर पंचायत अर्जुंदा से हूँ और मैं शिक्षा विभाग में कार्यरत हूँ। हाँ। आस्था के साथ हम लोग यहाँ हरदेलाल बाबा में पिछले 2 वर्षों से यहाँ पर घोड़ा का अर्पण कर रहे हैं उसके श्री चरणों में। तुम कुछ मन्नत रखे रहे हो भैया आप मन ह? हाँ, मन्नत रखे रहे हमन ह। वो मन्नत ह पूरा हो गए और मन्नत ला पूरा होए के बाद हमन ह हरदेलाल के श्री चरण में आके बढ़िया ओकर जो श्रद्धा सुमन रखे रहे, ओला अर्पण आज यहाँ करेन हरदेलाल बाबा में। तो बहुत हमला खुशी होत हे, हर्षित होत हे हमर घर परिवार ह। ओकर ले बहुत ही कोटि कोटि धन्यवाद ज्ञापित करत हूँ मैं ह ये हरदेलाल बाबा ला। भैया, सबले पहले तो अपन नाम बताहू और कहाँ ले आए हो? मोर नाम है लुमेश, मैं भिलाई से आए हों और मोर मम्मी के तबीयत का है खराब रथे, तेकर पाए से मैं मन्नत मांगे रहे हों कि मोर मम्मी के स्वास्थ्य ठीक रहे, तेकरे पाए के मैं मन्नत मोर पूरा होइस हे, तो मैं घोड़ा चढ़ाए हों। अच्छा, का कुछ अनुभव होथे जब बाबा हरदेव लाल के दरबार में आप मन पहुंचथो? जैसे हमन ओकर दरबार में पहुंचथन ना हमन, त हमन ला ये ना, बाबा हमर घोड़ा में बैठथे, ऐसे सवार होथे, ऐसे महसूस होथे। जब हमन लेके आथन, ओला बोही के आथन, त हमन ला ऐसे लगथे कि बाबा ओमे बैठे हे। हमर घर ले जब निकलथन, त उतना ही नहीं लागे, लेकिन हम जैसे मंदिर कर आथन, त बाबा हमर ऊपर में, मतलब, घोड़ा के सवार होके हमर घर तक, यहाँ मंदिर तक आथे। ऐसे अनुभव होए हमन ला। हाँ। देख सकत हो, यहाँ जो भैया है, वो बतात हे, जब घोड़ा ला लाथे तो बाबा सवार होए, ऐसे कुछ अनुभव होथे। और लाइन से देख सकत हो आप मन ह, घोड़ा ला सब पकड़े हुए हे, जेला करेट में लेके आथे और यहाँ हरदेव लाल बाबा के दरबार में चढ़ाथे। आप मन के का नाम है? खेमलाल। कहाँ ले आए हो? कुचेरा। कुचेरा से मन्नत रखे रहो? खेमलाल साहू, हाँ, कुचेरा से। मन्नत रखे रहो? हाँ। पूरा हो गए? पूरा हो गया। कैसे लगथे बाबा के दरबार में आथे? नहीं, बहुत अच्छा लगथे। अच्छा लगथे? हाँ। जी, जी। जी, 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 देख सकत हो आप मन ह लगातार जो है ये बाबा हरदेव लाल के दरबार में भक्त मन के भीड़ जो है देखे बर मिलत हे। आप मन के तो सबले पहले हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। जय हरदेलाल बाबा, जय। आप मन लोग घोड़ा चघाथे, पुण्य काम होथे, नौकरी चाकरी लोग लइका के बारे में जाने सुने वाले मन सब घोड़ा चघाथे। हरदेलाल के बाबा में मन से बच जाथे, बहुत मन विचारथे, एक हिसाब से घोड़ा चघाथे। बस अपने का। बाबा, हाँ, हाँ। कहाँ ले आए हो आप मन? हम सिरसीदा से आए हन। अच्छा, घोड़ा चढ़ा हो? नहीं, नहीं, घूमे बर आए हन, एकर दर्शन करे बर। दर्शन करे बर आए हो हरदेव लाल बाबा के। हाँ। अच्छा, के बार हो गए यहाँ आवत? ये तीसरा बार हो गया। तीसरा बार। कैसे लगथे यहाँ आथो त? बहुत अच्छा लगथे। तेकर सेती मैं है ना, तेला बोले कि चल तो तोर गांव तीर के देखना है मोला, देखे के नाम से। अच्छा, आशीर्वाद मिलत हरदेव लाल बाबा के? हाँ। अच्छा, ठीक, ठीक। देख सकत हो बाबा दूर से आए हे, दूर दराज से, और आशीर्वाद मिलत कहात हे लगातार। ये देख सकत हो भैया घलोक जो है चढ़ावत हे। तो आसपास जैसे आप मन देखो, ये मंदिर परिसर के आगू में जबर भीड़ देखे बर मिलत हे और साथ ही साथ भव्य मेला भी लगे हुए हे ये बाबा हरदेव लाल के दरबार में। तो अब आप मन सन विदा लेथन। मैं दिलीप कुमार, कैमरामैन चंद्रा देवांगन के साथ डेंगरापार, बालोद जिला, मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।